ओं ऐं ह्रीं श्रीं नेत्रदेव्यै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अस्त्रदेव्यै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं कामेश्वर्यै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं भगमालिङ्ग्यै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं नित्यक्लन्नाय नमः ओं ऐं ह्रीं श्रीं भेरुण्डाय नमः ओं ऐं ह्रीं श्रीं मह्निवासिन्यै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं महाभद्रेश्वर्यै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं शिवदूत्यै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं त्वरितायै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं कुलसुंदर्यै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं नित्याय नमः ओं ऐं ह्रीं श्रीं नीलपताकाय नमः ओं ऐं ह्रीं श्रीं विजयाय नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वमंगलाय नमः ओं ऐं ह्रीं श्रीं ज्वालामालिन्यै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं चित्राय नमः ओं ऐं ह्रीं श्रीं महानित्याय नमः ओं ऐं ह्रीं श्रीं परमेश्वरये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं मित्रेशमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं षष्ठेशमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं उड्डेशमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं चर्यानाथमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं लोपामुद्रामय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अगस्त्यमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं कालतापनमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं धर्माचार्यमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं मुक्तकेशेश्वरमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं दीपकलानाथमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं विष्णुदेवमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं प्रभाकरदेवमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं तेजोदेवमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं मनोजदेवमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं कल्याणदेवमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं वासुदेवमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं रत्नदेवमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं श्रीरामानन्दमय्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अणिमासिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं लघिमासिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं गरिमासिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं महिमासिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं ईशत्वसिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं वसित्वसिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं प्राकाम्यसिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं भुक्तिसिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं इच्छासिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं प्राप्तिसिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वकामसिद्धये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं ब्राह्म्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं माहेश्वर्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं कौमार्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं वैष्णव्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं वाराह्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं माहेन्द्रे नमः ओं ऐं ह्रीं श्रीं चामुण्डाय नमः ओं ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वसंक्षोभिन्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्राविण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वाकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्ववशङ्कर्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वोन्मादिन्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वमहाङ्कुशायै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वखेचर्यै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वबीजायै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वयोन्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वत्रिखण्डायै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिन्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं प्रकटयोगिन्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं कामाकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं बुद्ध्याकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अहङ्काराकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं शब्दाकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं स्पर्शाकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं रूपाकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं रसाकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं गन्धाकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं चित्ताकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं धैर्याकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं स्मृत्याकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं नामाकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं बीजाकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं आत्माकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अमृताकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं शरीराकर्षिण्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं सर्वाशापरिपूरकचक्रस्वामिन्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं गुप्तयोगिन्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अनङ्गकुसुमायै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमेखलायै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमदनायै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमदनातुरायै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अनङ्गरेखायै नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अनङ्गवेगिन्ये नमः ओं ऐं ह्रीं श्रीं अनङ्गाङ्कुशा